ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ
गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ
गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ
गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितं उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ
कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणाधिसेवितं कवित्तजम्बो बलशार्यपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ
गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।
गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणम् नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम् ॐ गजाननं
भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। गजाननं भूतगणादिसेवितं कवित्तजम्बो बलशारपक्षितम् उमासुतं सोगविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजम्।